हीरे, जब तू ही यहाँ नहीं रहेगी तो मैं भी नहीं रहूंगा। मैं भी अपने घर चला जाऊंगा, तो वहीं तेरी भैंस भैंस चराऊंगा बिल्कुल। मियाँ रांझे, तीन दिनों की बात है और तीन दिनों बाद जो तेरी हीरे आके सदा के लिए तेरी हो जाओगी रांझे, परंतु इस तरह की दुनिया वालों के सामने बात कह कह के मुझे बदनाम मत कर रांझे। हीरे, तीन दिन की बात कर रही है? हाँ। मुझे ये बता दे कि तीन दिन में ओट खेड़ का बादशाह कन्नू तेरे में शोध क्या देगा? मियाँ रांझे, बेरुखी की जिंदगी हम जिया नहीं करते और पैग दूसरों के बनाए हाथों के कदे पिया नहीं करते। अरे बावले, वो तो दिल थिया, वो दिल था जो तुझे दे दिया, वरना दिल नादान हम हर किसी को दिया नहीं करते। अच्छा, मेरी बात भी सुन ले। गुलशन में फूल खिलते हैं, फूल कोई और चूमेगा। गुलशन में फूल खिलते हैं, फूल कोई और चूमेगा। नहीं रांझे। हीरे, मोहब्बत रांझे से करती हो, लेकिन कल मजा वो काड़ा लूटेगा। मेरी बात सुन ले। आइए, इस रागनी पर खुश होकर के आदरणीय श्री घाटे से प्रेमचंद जी घाटा निवासी बलवीर पहलवान साहब घाटा निवासी 500 रुपए देते हैं और 500 रुपए छोटा बच्चा प्रिंस देने का भाव धरा करते हैं। क्या बताया है? हीरे। कह दो मियाँ रांझे। तूने तो मेरा तख्त हजारा भी छुड़वा दिया। अच्छा। लेकिन हाँ। फिर भी सब कुछ छोड़कर मैं तेरे पास आ गया और आज धोखा देकर जा रही है। अगर तुमने इस हीरे के लिए तख्त हजारा छोड़ दिया, तो इस हीरे ने अपना प्यार निभाने के लिए सारी दुनिया, माँ बाप की मोहब्बत, भाई माँ बहन का लाड चाव, सारी दुनिया एक तरफ और तेरा प्यार एक तरफ रांझे। मैंने कभी अपने प्यार से बढ़कर कुछ नहीं समझा। अच्छा, मेरी बात सुन ले। कह दे। ये खुदा गवाह है, खुदा गवाह है और ये जमीं जमानत है मेरी। खुदा गवाह है और ये जमीं जमानत है मेरी। हीरे, भरी महफिल में कह देता, तू अमानत है मेरी। अच्छा। मगर आज तूने मेरे साथ में धोखा किया है। सुन ले मेरी बात। रांझे, बुरे वक्त पर तुम तो मेरे अपने हो, तुम्हें कभी मैंने अपना पिया माना था, लेकिन आज केवल घर वालों की छोटी सी बात मान भांग पिला के, भांग पिला के निकाह करा दिया, भैंस मेरी ना चाली। अरे अब छुटवा दिया तक मैं हजारा, तैने तेरे चाली। ओ के भांग पिला के निकाह करा दिया, भैंस मेरी ना चाली। अरे 12 साल तक करके पाली, हीरे, कह दे रांझे। तू जा तो रही है, लेकिन जाते जाते काम और करती जा। कौन सा रांझे? अपने घर की चाबी भी अपने साथ में ले ले। सुनो, ये होती है मतलबखोरों की बातें। जब इसका टाइम था, इसे मेरी जरूरत थी, तो चाबी 24 घंटे इसके जेब में। आज मेरी शादी निकाह तैयार हो गया, तो नू कहवे है कि चाबी अपनी धोरे लेती जा। ये 12 साल तक तेरी भैंस चराई। अच्छा। और तेरे घर पर रहा। तूने 12 साल भैंस चराई मेरे लिए, और जो मैंने तन मन धन से 12 साल तुझे प्यार किया, उसका कोई वैल्यू नहीं रांझे। मेरी बात सुन ले। कह दे। कि बागों में फूल खिलते हैं, मंदिर में चढ़ाता है कोई। हाँ। बागों में फूल खिलते हैं, मंदिर में चढ़ाता है कोई। हीरे मोहब्बत तो सब करते हैं, लेकिन निभाता है कोई कोई। अच्छा। सुन ले मेरी बात। ताला लगा दे अपने घर का, मैं ना हीरे रहूं। देख तेरे बिन, ओह तेरे बिन, देख तेरे बिन मैं भी ना जिंदगी रांझे फिर रहूं। ताला लगा दे अपने घर का, मैं ना हीरे रहूं। देख तेरे बिन मैं भी ना जिंदगी रांझे फिर रहूं। मैं खड़ा नदी के तीर रहूंगा, देखी पानी रे लुगाई, भूल गई तू कसम खुदा की खाई। ओ, आज भूल गई तू कसम खुदा की खाई। हीरे, कह दो रांझे। जाते जाते एक आखिरी काम और करती जा। वो भी बता दे रांझे। मेरे सर को मेरे धड़ से अलग कर दे। अच्छा। क्योंकि मैं तेरे बिना नहीं जी पाऊंगा। पागल, जिससे मैं इतना प्यार करती हूँ, अगर उसके नाखून तक में चोट आ जाए तो मेरी जान निकल जाती है। और तूने तो बात कर दी कि सर ते धड़ ही बिल्कुल अलग कर दूँ। बिल्कुल, मेरी बात सुन ले। अधखेड़े जाने से पहले सर क्यों न काट लिया? ठीक है भाई बंटमल, ओहो भाई बंटमल, ठीक है भाई बंटमल ने किया तो धोखा मेरा काट लिया। अरे अधखेड़े जाने से पहले सर क्यों न काट लिया? देख भाई बंटमल ने किया तो धोखा मेरा काट लिया। तेरे का के तरंग छाट लिया, भले फिर करे ना विदाई। भूल गई तू कसम खुदा की खाई, ओ आज भूल गई तू कसम खुदा की खाई। ओ रांझे हो। हो।